तेरा दिमाग खराब हो रहा है? मैं तेरी बात का मतलब समझा नहीं। अरे जीजा तै के बात छुपाणी, जो बात सै खुल के बता दे। तेरे लेखे कोई मरो, कोई जियो, कोई मतलब नहीं। गलती नहीं, या तेरी बेवकूफी सै। ठीक है बाबू। कोई बात ना, हो जाया करे, आगे तै ध्यान राखिए बेटा, है? ठीक। जाओ। उरे नै आ तू, के था यो? हैं? तू तो नू कहवै था कि म्हारे माँ बापू की सेवा करण खातर हूँ, बेईमान ना रहे तेरे भीतर तो। अरे तू नू बता नै, तेरे भाई सै कोनी, सब कुछ अपना ही तो सै। तो फिर इस बात खातर आड़ै रहवै था? फिर झूठ क्यों बोलै था? डोंडरे क्यों करै था सेवा करण के? अरे ना ना, इसी कोई बात कोनी, माँ बापू की सेवा ही करांगे। के करांगे? नू बता रे, किस खातर यो लालच अपणे मन में लेकर आ रहा तू? तन्नै बेरा नै, कदे बाप ना बण सकता, कदे मैं माँ ना बण सकती। किस खातर जोड़ेगा फिर या धन माया तू? लाग रे बेईमाना करण खामखा ही। या बात तो सही कह स्याणी, जिसा मन्नै करया, जिसा मेरे मन में खोट आया, उसा ही भगवान ने मेरे तै फल दे दिया। तो यो फिर धन लेकर कित जाऊंगा मैं? हाँ, या बात तो मैं समझाऊं, फिर कित जाओगा इस धन माया नै लेकर नै? यो लालच और यो पाप जो तेरे भीतर में है ना, इन्हें काढ दे। स्याणी, बस हाथ जोड़ूं हूँ, या बात माँ बापू आगे मत बताइए। अर हाँ, इब सच्चे दिल तै माँ बापू की सेवा करूंगा, मन्नै धन माया तै कोई मतलब कोनी। बस या ही उम्मीद है मन्नै तेरे तै, बोहड़ कै इसी गलती मत करिए, ठीक सै? ठीक सै। और क्यों इनके मन पाड़ै है, इन्हें तो जिंदगी भर रहणा साथ में, अपणा के है। चाल तू, कोई बात कोनी। यार, दिन ब दिन घणी सुथरी होती है, के खाण लगी, नू तो बता दे। रहण दे, तेरी तो ये बात रह्या करे। सही में देख, ये कती आंख मिर्ग की ढाळा, होठ कती लाल, अर भाई रंग कती बादामां बरगा, दूध तै भी चीटी। बस बे। सच में, जितनी हाण देखूं ना तेरे कान्या, स्वर्ग के दर्शन हुए हैं। अंकित! रिश्तेदार, आप अंदर आ जाओ, किसे घबरा रहे हो? अरे मेरा भाई, बैठण का टाइम कोनी, एक काम सै, वो जाके करया। के काम आ गया इतनी जल्दी में? वा रेखा ने कोई छोरा प्लाट में बुला रख्या है, अर जाके एक बार देख ले। किसी पागल वाली बात लाग रही है। भाई झूठ ना बोल रहा, अपनी आंखां देख के आया हूँ। तो फिर आड़ै आण की के जरूरत थी? आप संभाल लेंदे, आप देख आंदे कौन है छोरा। भाई, थारा घर का मैटर है, ठीक सै, मेरा बीच में पड़े गलत सै, एक बार जाके टम्मा ले जा। आप भी चालो, दोनों चाल पड़ांगे। ना ना भाई, तू जा एक बार जा, बिना बात बात बढ़ जाएगी। अर जब ना दिखती, बस जीवन में कति अंधकार छा जा। दिख तो गई पे। कै दिन में मिलण आवे यार तू, न्यू थोड़ी ना होया करे। मिलण बुलाया तू मन्ने, आई कित हूँ। हाँ, तो एट लीस्ट मैं बुलाया हूँ, चाहे तू आई है, बात तो वा ही है ना। ओए, शर्म नहीं आंदी तेरे? शर्म की बात सुन, क्यों मारा इसके? ताऊ ताई की इज्जत ने मिट्टी मिला दी जमा। तो भाई, तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे हाथ लगाण की? अरे इब ना, या मेरी इज्जत है। मैं कौन है यो? मैं इसते प्यार करूँ हूँ, अर जै इस कानी को आंगली ठाओगा ना, आंगली ना काट दूंगा। ध्यान रखिए। तेरा। सुनी? संभाल के हूँ मैं तेरा, के हूँ मैं तेरा जीजा। मैं न्यू कहूँ जीजा कह। सुन, सुन, कह जीजा। संजय, तू जा। क्यों जाऊं? तू जा। इस ते डरूंगा, टटपुंजिये ते मैं। तो तेरा हाथ जोड़ूं, मत ना, मत ना लड़ाई कर। लाग रही है। यो कित गया है? यो घरां बता देगा, तू न्यू कर, तू जा। चल, मैं घरां चलूंगा। ना, किते घरां ना जाणा, मैं तेरा हाथ जोड़ूं, तू जा, मैं सोच लूंगी बात। जा तो तू। ताऊ, ताई। अरे अंकित। कड़े बड़ रहे ताऊ? अरे के बात होगी, किस तरियां गर्मी में परेशान हो रहा है, पसीना पसीना? पसीना में ताऊ, वा रेखा कोनी? हाँ, हाँ। वो ओड़े किसे घेर में छोरा गेल मिला थी। और उस तै मैं रोकूं टोकूं था, मेरे सर पर चढ़ा थी। भगवान, के सुणन लाग रहा हूँ मैं? समझाई नहीं तन्ने वो छोरी? जिब तन्ने वा देख ली तो थप्पड़ मारता कान के नीचे एक। ताई कुकर थप्पड़ मारता, मेरे ते उल्टा सुल्टा बोलण लागी वा, मेरे ऊपर हैवी होगी, अर गेल वो छोरा भी। हाय छोरी, के कहण लाग रहे हो भाई? कौन है वो छोरा? बाबू, मैं उससे प्यार करूँ और उससे तो ब्याह करूँ। मैं पागल हो रही है तू। मैं आज ठांती आड़ा मन्ने भी शर्म आवे तेरे ऊपर, जवान बेटी के ऊपर। उसने तो कदी मेरा यार दोस्त है, साथ में पढ़ा हाँ, इसी कोई बात है कोनी। आज ये प्यार प्यूर बीच में कित तै आ गया? तो जीजी, मैंने आज कह दी ना, मैं उससे तो ब्याह करूंगी। क्यां तै म्हारे मुंह पर कालख पोंछण लाग रही तू? हम तेरे जरा खातर छोरा टोहंदे हांडण लाग रहे हैं अर पक्की बात करण लाग रहे, अर तू न्यू कह मैं उससे ब्याह करूंगी। माँ, मन्ने कुछ ना सुणनी, जब वो मन्ने नहीं मिला ना, तो मैं मर जाऊंगी उसके बिना। हाँ, तो मर जा फिर, देखिए ना। ए, शर्म नहीं आती तन्ने छोरी? बता, इसकी खातर के ना करया मन्ने? मन्ने इसकी सदा चाह राखी है। अर या उस छोरे की खातिर या मेरी इज्जत के ऊपर पां धर के इस गेट नै उलांघ के चाहवै सै। बाबू, कोई बात ना, समझा देंगे। और उस दिन भी तो जीजा ने समझाई थी, इसका समझ में तो आंती ही कोन्या, पर बोहड़ के फिर समझावांगे बाबू। भागवान, सारी की सारी या गलती तेरी सै। हाँ। जै तू इसकी मेर नहीं कटावे ना उस दिन, अर तो आज या समझ जाए, पर लेकिन तन्ने सह दी है इसती सारी बात। उल्टा काम हो जा ना, तो मेरा भी सिर पर चढ़्या करै सूध्यां जूतियां। सुलटा हो जा, तो बोले मन्नै कर दिया। मन्ने तो मन्ने सिखा रखी है या। भाई रे, और किते ना बताइए जाके नै ये बात, कदे तू आड़ै सारे गांव में गुहा दे दे। बेटा, मैं क्यां नै बताऊं बेबे? न्यू बता। बेशक तेरे ताऊ की सै, इज्जत तो थारी एक सै, हैं? तेरी बेबे सै, बेझिझक हो कदम काढ दिया कर तू। ताई, मन्ने तो डरदा नै कोनी बताई, पहले ही मेरे ऊपर झूठा इल्जाम लगा दिया रुपियां आला, इब भी मन्ने न्यू डरदा नै कोनी बताई, कदे फिर मेरे ऊपर उल्टा शक करे। उल्टा यो देख। वो बात हो ली जा ली बेटा, उन्नै पाछै छोड़, आगे संभालो ही, हैं? भाई का छोरा होके भी यो मेरे घर की इज्जत नै कितना डाट्या चाहवै है। अरे एक मेरी औलाद, मेरा खून है, जिसके ऊपर इतना भरोसा करया, वा मन्ने के जाणती मानती ए कोन्या, के जीणा सै मेरा? हो जा करै बाळक पै गलती। म्हारी एक इसी ना है, पूरे देश में चिट्ठी फिर रही है या। अर धमकाए तै कुछ ना हो, राजी बोल के मना सकै बाळक नै। अरे तो फिर पूरे देश कै इसी हो जाएगी के या, इसी के या रहेगी इस घर में, इसे की चलेगी, मैं कुछ कोन्या, मैं बताऊंगा उसने। हाथ ना ठाइए जवान बाळक पे। समझा लियो एक तो। ठीक है बेटा। ठीक है। रेखा, रेखा, यो आड़ै क्यूकर पड़ा है? ये तो मर लिया। बस बस, डोंडरे ना करे, मेरे तो पक्की खबर थी कि तन्ने मारे है। साहब, चला जा। किसी बात करो, मैं तो इब्बे आया हूँ, तो मरया पड़ा पहले ही। हाँ, तो फिर और कोई बने तो रहे। साहब। डोंडरे ना कर, चल। साहब, मन्ने किमे कोनी करया। तू चाल उड़ै, देखूंगा चौकी में तन्ने। रण छोड़े कौन ने? क्यों रे, न्यू के हाथ पां फुला रहा तू? जुल्म हो गया। ये क्यों है ऐसा? जिस छोरे तै, के नाम सै तेरी भाण का? रेखा। रेखा। हाँ। जिस छोरे तै रेखा प्यार करती, वो अंकित नै मार दिया। हाँ। अंकित नै मार दिया? मारण की के जरूरत थी, यूं समझा देता उसने। अरे बता, उसने तो पुलिस छोड़े कोन्या। बेरा कोनी भाई, के हुआ इस घर में? फेर ही बता, जब पुलिस केस हो गया और वो पकड़ा गया तो फिर के करांगे? अरे तू पुलिस केस की बात करे, पुलिस ठा लेगी उसने। अच्छा, बता, मेरे भाई की तो जिंदगी बर्बाद होगी। प्यार तै समझा दे भाई, माँ बापू नै बताऊं जाके नै। अरे माँ बापू नै के बताओगी, माँ बापू नै तेरे तै पहले बेरा है। और हाँ, एक बात लको के राखिए। के? माँ बापू तै न्यू मत बताइए कि वो छोरा है जो मैंने देख रखा था। वो छोरा था यो? हाँ यार, प्रॉपर्टी ठीक ठाक थी, मुखले निपटवा दूं काम नै। तो चल छोड़ इस बात नै तो, फिर कोई और छोरा देख, मेरी बेबे ब्याहणी तो सही, तगाजे तै ब्याह ब्यूह देंगे, जब उसनै भी बेरा पट गया ना तो खामखा ही बवाल करेगी वा भी। वो तो देखणा पड़ेगा, और इसी टक्कर का देखणा पड़ेगा। हाँ, ठीक सै। न्यू कर, तू जा, अपणे काम धाम लाग जा, शक नहीं होणा चाहिए बिना बात का। हाँ, ठीक, ठीक। रेखा, रोण लाग रही है? ना। किस तै झूठ बोल रहा है? आड़े क्यां तै बैठी है फिर? वो बैठी जीजी। मन्ने सारी बातां का बेरा है। अर देख रेखा, न्यू कह ना, जो चला गया ना, वो उल्टा ना आ सकता। इब के फायदा, इन आँख्यां नै और खो देगी तू। वो तो आवे कोन्या इब। तो जीजी, उसमें इसकी के गलती थी और मारण की के जरूरत थी? वो भी जेल में गया। तो भाई है वो, न्यू देख सके के, न्यू बता दे। तो फिर मैं वो दूर हो जाती, यो बखेड़ा करण की के जरूरत थी? बेचारे की जान नै ले ली। हाँ, तो यो तो गलत करया है, मैं के न्यू कहूँ ना ठीक काम करया है, उन्ने समझा देवे, तन्ने समझा देवां हम, हैं? रास्ता यो जरूरी थोड़ी था कि उसने मार ए देवे, इसमें तो हम भी गलती बतावां हां, पर इब न्यू बता, जब पूरी जिंदगी न्यू ए रोए जाओगी, रोण तै के वो उल्टा आ जाएगा, हैं? तू भूल जा उसने और कोई और सुथरा छोरा देख के ना और तेरा ब्याह कर देंगे, ठीक सै? इब न्यू बैठे रहण तै काम ना चले। चल खड़ी हो, रोटी भी ना खाई है ना आज, रोटी खाइए, रोटी घाल के दूंगी। चल तू, आओ। रोइए ना इब, ना तो मैं माँ बापू ने बताऊंगी जांदे के साथ, ठीक सै? रीना, रीना, माँ, बाबू, रीना, खड़ी हो, रीना। माँ, बाबू, देखिए उठ ना रही है। के बात? रीना बेटी। रीना बेटी, क्या हो गया मेरी बेटी का? क्या हो गया? रीना। स्याणा। रीना। बेबे, खड़ी हो। मेरी बेटी तो सीधी हो रही है। डॉक्टर कै ठा ले राज बेटा। के रहा माँ? रीना। नब्ज ना चल रही। रीना, खड़ी हो बेबे। के हो गया जीजा मेरी बेबे के? बेबे। रीना बेटी, के हो गया स्याणा मेरी बेटी का? बेरा नी किसकी नजर लाग गई म्हारा। अरे बेटा, हो के गया इसके, के कर लिया इसने ऐसा? राज, बेटा, खड़ा हो, खड़ा हो बेटा, खड़ा हो। देख, घाम में मतना रह उरे ना आ जा। बेटा, नू कत्ते देख के हाल बना लिया तन्ने अपना, हैं? कत्ते नू करे जागा। अपने आप ने संभाल बेटा, तू हमने संभाल, काम धंधा ने संभाल। अर बेटा, तू नू टूट जाएगा तो फिर म्हारी तो हिम्मत टूट जाएगी। के करूँ बाबू, जब भी उसके बारे में सोचूं ना, तो रोणा आ जाए। बेचारी नू करती करती मर गई कि मैं माँ ना बन सकती, माँ ना बन सकती। इतनी दुखी हो रही थी। बाबू। यो के है? सुसाइड करया रीना ने। हैं? सुसाइड? के लिख रखा है इसमें? बाबू, नू कह मैं अपनी मर्जी तै मरूं, किसे का कोई कसूर कोनी इसमें। तो जीजा इसा के दुख था उसने, क्यों मरी वा, क्यों सुसाइड करया मेरी बेबे ने? सारा दुख औलाद का था। बोली, मैं तेरे किसे काम की कोनी, ना मैं माँ बन सकती अर ना अच्छी बेटी बन पाई। तो बेटा, फिर आज तै पहले जब इसी कोई बात थी, अर तो कम से कम मेरे आगे तो कह दे, मैं उसने समझाऊंगा। तन्ने मेरे आगे भी कोना बताई कोई बात खोल के। बाबू, के फायदा इन बातां का, इब तो बेबे ना रही ना। कह्या करती मेरे तै, स्याणा, मेरे किमे हो जा ना, तो रेखा तै ब्याह कर लिए। मैं नाट्या, मखा इसी बावली बावली बात ना करे तू। बेटी, रोवे ना, रोवे ना। के करूं बाबू, कुछ समझ में ना आ रहा मेरे तो। बेटा, नू कह्या करें, जितना ए प्यारा मर जा, उससे भी ना सर जा। अर जो होणी नै यो ए मंजूर सै। कोई बात ना बेटा, संभाल अपने आप ने, जो होगा बढ़िया होगा। इब कुछ नहीं बेरा भविष्य के गर्भ में के लुक्या खड़्या सै। मेरा तो परिवार उजड़ गया। बेटा। इतना प्यार करया करती मेरे तै। कोई बात ना, तू भीतर चाल, देख तबीयत खराब हो जाए, गर्मी बहुत घणी सै। बड़ी आग बना दी। आके हुक्का पीवेगा, फिर न्यू कहेगा, तन्ने मेरा आग भी बुझा दी। भागवान है। हाँ। खड़ी हो। क्या हो गया? फेर बना ली इसने? न्यू बनाई, मान दे, बुझ्या करे। मन्ने एक बात बता दो। पूछ। मन्ने एक छोटी बात सोची है, तू मन्ने बताइए, मेरी बात सही सै गलत सै? चल उड़े बैठ जा, तो हम कदे गलत कह ही नहीं सकते। के बात हुई इसी, बता। देख, म्हारे रेखा सै, रेखा भी ब्याहण जोगी हो रही सै। अर बटेऊ सै राज, राज की भी हालत मेरे तै देखी नहीं जा रही। यो एकला एकला जो कुमना कुमना सा रहे है, मैं देख नहीं पा रहा। तो मैं न्यू चाहूँ हूँ, इन दोनों का ब्याह कर द्यां सां, बात घर की घर के म्हां रह जाएगी। तू बता दे, जै मैं गलत हूँ अर तो तेरी मान लूंगा, अर जै सही हो तो तू मेरी मान ले। बात तो स्याणा ठीक कह रहे हो थाम। छोरी तो हमने ब्याहणी है, अर बटेऊ ने के कुछ नहीं करया म्हारा खातर। अपना घर कुण मन छोड़या, म्हारा धोरा पड़्या है। बेटा बन के म्हारी सारी जिम्मेवारी निभाई है। पर एक बार छोरी तै पूछना तो जरूरी है, कदे हम कह द्यां अर फिर रेखा नाट जा। ना, उससे भी पूछूंगा, जरूर पूछूंगा। आखिर जिंदगी का सवाल सै। बुलाऊं, रेखा आड़े है। रेखा ने बुला एक बार। रेखा ए, ए रेखा, थोड़ा आइए बेटी एक बार। बेटी, बैठ जा। रेखा ए, बेटी, मन्नै तू एक बात बता। देख, ब्याह हमने तेरा करणा सै, ना तो उम्र लिकड़ जाए, फेर फायदा के, अर यो टाइम भी सही सै। बेटी, जो होणी थी सो हो ली, तेरी बाहण चली गई। मैं न्यू चाहूँ रीना की जगह तू ले ले अर राज की गेल्या। बेटी, जिस बंधन में रीना बंध रही थी ना, तू भी उसे में बंध जा। बापू। बेटा। चल। बेटा। क्यों राज बेटा, के बात है, हम पराए हो गए तेरे? पराए कोनी माँ, बेरा ना यो घर खाण नै सा आवै। घर तो खाण नै हमनै भी आवै बेटा, तन्नै म्हारे खातर इतना कुछ करया राज, म्हारा भी तो कुछ फर्ज बणै है। जे बेटा मानै तो एक बात कहूँ। हाँ माँ, बोलो। बेटा, तेरी माँ के कहणा चाहवै, मैं बताऊं। बेटा, हम न्यू कहणा चाहवां सां अक तेरा अर रेखा का रिश्ता कर द्यां। बापू, क्यों बिना बात नै जख्मां नै हरे करो हो? के फायदा इस चीज में? बेटा, और कद ताईं तू न्यू बैठा रहेगा? देख, ब्याह तो तन्नै भी कर ए सरेगा, या पारसी जिंदगी तेरी कटै कोन्या। अर ब्याहणी हमनै म्हारी बेटी भी सै, तो पहले भी म्हारी बेटी तरह थी, इब भी म्हारी बेटी तरह चली जाएगी। बेटा, इसमें तू फर्क क्यों मान रहा सै? तू मेरा जमाई है, अर जमाई धर्म का बेटा होया करै, तो इस हिसाब तै मैं भी तेरा धर्म का बाप होया। तो बेटा, मैं तेरे आगे है ना हाथ जोड़ के, अर मैं तेरे तै इस रिश्ते की भीख मांगू हूँ बेटा, तू या बात मान ले। बाबू, हाथ ना जोड़ो, अर मेरी एकली मर्जी थोड़ी चलेगी, इसमें रेखा की तो मर्जी जाणनी पड़ेगी ना। ठीक सै, जिसी आपकी मर्जी। बेटी रेखा, तू बता, जो तू कहेगी, हम वा मान लेंगे। बाबू, मेरा तो इस दुनिया में है भी के, जो तमनै ठीक लागे, मन्नै मंजूर है। ठीक सै, इब तो अपणा फैसला बदल ले बेटा, हैं? जो मन्नै कही है वा बात मान ल्यो, उसे में सबकी भलाई। देख, रेखा नै भी कोई एतराज नहीं सै, तो बेटा तन्नै भी कोई एतराज नहीं होणा चाहिए, हैं? चल भीतर, धर दे अपणे झोले नै, उठ आए भीतर। मेरा बेटा उजड़्या, दोबारा घर बस जाएगा। मेरी बेटी नै एक, मतलब, बढ़िया बर मिल जाएगा, हमारी टेंशन खत्म हो जाएगी। अक भई सही घर में चली गई, हमनै सही दामाद मिल गया, बेटा मिल गया। जा बेटा, धर दे इस बैग नै। हमारा बुढ़ापा आराम तै कट जाएगा बेटा। हाँ। चल भागवान, तू भी आ जा भीतर। चल थोड़ी देर भीतर बैठांगे। होका भर ल्याऊं मैं थारे खातर? हाँ, भर ल्या, एक होका भर ल्या। ये बणी है बात तो। रेखा, किधर हो? कौन है? अर अंकित, तू आड़े क्यूकर? तू तो जेल में नहीं था? मैं जेल में था, लेकिन इब छूटा, क्योंकि मेरी कोई गलती कोनी थी। गलती ना थी तेरी? हाँ। तन्ने उसका मर्डर करया संजय का, तन्ने कति शर्म नहीं आई, तन्ने दया नहीं आई उसके ऊपर? मन्ने किसे का मर्डर कोनी करया। तो किसने करया है? मर्डर तो ये तन्ने ही करया है। रिश्तेदार ने मर्डर करया था, खड़ा है वो। के कह रहा है रोहित तू? रिश्तेदार ने मर्डर करया है? मैं ठीक कह रहा हूँ ताई, मन्ने किम्मे नहीं करया, मैं बेफिजूल फंसा रख्या हूँ। राज! जीजा, कित है? मेरा न्याड़े होगा। बेटी, ये क्यां तै चिल्लम चिल्ली हो रहे हो? के बात है? क्या हो गया? बेरा ही कोनी क्या हो गया, इतना सूधा बणे इब। अंकित, तू? सारी सच्चाई बताओ कि मैं बताऊं, सारे सबूत है मेरे धोरै, और पुलिस भी आण लाग रही है। जीजा, यो न्यू कहवै है, संजय का खून तन्ने करया है। किसी बावली बात करे है? बावली बात मैं नहीं, तू करण लाग रहा है। और सारी सच्चाई अपणा मुंह तै बता दे, नहीं एक एक सबूत तेरा मुंह आगे फेंक के मारूंगा। यो तो जेल में था। जेल में वो होया करे जो कसूरवार हो, बेकसूर था और छूट के आ गया। सारी सच्चाई बताओ कि मैं बताऊं? तो मन्ने खोल के बता दे अंकित, बात क्या है सारी? मन्ने सारी की सारी फिल्म मेरे सामने साफ कर दो। किसका कसूर सै, किसने कौन मारा सै, मन्ने ये बता दो। ताऊ अपणा आपे बता दे, मेरी बताने की जरूरत है कोनी। मन्ने कुछ करया है कोनी तो मैं क्या बताऊंगा? अच्छा, इब स्याणा ही बणा है। संजय का खून करके तन्ने मैं प्लाट में भेज दिया। ये कहण लाग रहा अंकित? किसी बात कहण लाग रहा है? यो किसे ने मार के तन्ने क्यों फंसावैगा भला? ताकि ताऊ यो बच जा और मैं फंस जाऊं। जीजा, के कहण लाग रहा है यो? सच्ची बात है? हाँ। हाँ? बोल इब, बोलता क्यां तै कोनी? मतलब, मेरे संजय का खून तन्ने करया है? हाँ, करया है मन्ने। क्यों? क्या गलती थी उसकी? के खोट था उसका? क्यों मार दिया तन्ने? बता। ताकि इस प्रॉपर्टी के दो हिस्से ना हो सकें। प्रॉपर्टी थी? प्रॉपर्टी के दो हिस्से? के कमी छोड़ राखी थी? के कमी छोड़ राखी थी इस घर में मन्ने तेरे ती? अरे अपने घर में राख लिया, दामाद तो नहीं, मन्ने तो हमेशा अपने बेटे तै ही बढ़के माना है। अर तू न्यू कह प्रॉपर्टी के दो हिस्से। मेरे मरे पाछे सब किमे तेरा ही तो होणा था, और किसका होणा था? अर तन्ने कित होणा था बापू, जै या दूसरी जगह ब्याह के चली जाए तो प्रॉपर्टी के दो हिस्से तो होणे थे। इसका मतलब मेरी बेटी रीना, मेरी बेटी रीना की गेल के करया तन्ने? तन्ने मारी थी ना वा? बता, तन्ने मारी थी ना? हाँ। हाँ। अरे, तन्ने अपनी घरआली, सात जन्मां का बंधन जिसकी गेल्या तेरा बंध रहा था, जिसके घर में तू रहा करता कुत्ते की तरियां, उसके बाप की कमाई ने खाया करता तू अड़े पड़ के, तन्ने उसकी जान ले ली। पर न्यू तो बता दे, मेरी बेबे मारी क्यूकर? वाह। सुणा है के? मेरे को तो यार रेखा रोंदी ना देखी जाती, बहुत रोण लग रही थी, बता। क्यों, के हो गया? हो गया के यार, कोई इंसान किसे तै प्यार करे यार, वो इंसान जब दूर हो जाए तो तकलीफ तो होवे ही है। बता, वो मर गया, मेरी बेबे की तो सारी खुशी ही ले गया, उसकी जगह मैं मर जाऊँ, मैं तो किसे भी काम की कोनी, ना तो आपे खातर कुछ कर सकती, ना इस घर परिवार खातर कुछ कर पा रही। मन्ने बहुत दुख हो रहा है। अच्छा, इसा मरण का चाव है, तो ले मैं मार दूं। सारे मजाक अच्छे ना होया करते। मैं न्यू कहूँ मैं दुखी हो रही हूँ बेबे के बारे में सोच सोच के, तू न्यू कह ले मैं मार दूं, ले मार दे फिर। रहण दे यार, फिर किते केस होंदे हांडेंगे, खामखा मन्ने पुलिस पकड़ेगी। कोई बात कोन्या, केस कैस तो सुलझ जांगे। तू अपने मन की तो पूरी कर, ले मार दे। अच्छा? और के? सुनो कर। ले, लिख। मैं मरना चाहूँ हूँ अपनी मर्जी तै। ले, इसमें के है? मैं रीना अपनी मर्जी तै मरना चाहूँ हूँ। इसमें मेरे आदमी का कोई हाथ नहीं है। बस ले, साइन भी मार दिए। अरे वाह। तारीख भी डालूं? ले, देख्या ही ना इसा। तेरी मजाक। इतना बड़ा धोखा, इतना बड़ा धोखा, तो मैं इतना गला घोट घोट तन्ने जीता मार दूं, हाँ? तन्ने किसा लागेगा? मरते मरते मेरी बेटी कितनी तड़पी होगी, तन्ने अपनी जान की भीख मांगी होगी, पर तू इतना बेरहम, मन्ने एक हत्यारे की अपने घर ना पनाह दे रखी थी। बाबू, अपने हाथ गंदे मत करे, यो खूनी है। मेरे संजय क्यूकर मारा तने? वो क्यों मारा? किस ढाल मारा? सर में लठ मारा गया उसने। सर में लठ मार दिया। जिस इंसान ने हम देवता बना के पूजन लाग रहे, और वो मेरे घर में हत्यारा खुलेआम हांडन लाग रहा। भाई, तेरे हाथ जोड़ के माफी मांगू, तेरे ऊपर इतने इल्जाम लागे, और तू न्यू कर, पुलिस धोरे फोन मिला, इसकी कोई जगह कोनी अड़े। पुलिस धोरे फोन कर राख्या बेबे, आन लाग रही, इस दरिंदा ने, हत्यारा लेके जाओगी। बेटा रुक जा, एक बार मन्ने और करण दे तू।